तम सारे किमे घणे चुप नी हो? कर राखे हो। ओम शांति। बहुत अच्छा लागे है इतने चुप। पर इसी इसी चुप्पी है, नू लागे जणु पीट के बिठा राखे हैं। शांत तो हो, लेकिन दूसरी चीज एक जो घटदी जा है ना, इब खुशी जीवन में तो घटदी जा है, है ना? शांति और खुशी दोनों चीज घटदी जा। आपने भी देख्या होगा, रोज जिस घर में रहो हो, धीरे धीरे न्यू लागण लाग्या जणु इस जीण में कोई सार ना रह्या। बाळक पैदा करे पर वह मानदे नी, बड़े होंदे जावें तो बिगड़दे जा हैं, अर उन्हें छोड़ दे तो जावे कित, घरां जी लागदा नी, कोई किसे की मानदा नी, बड्डे छोटे की कोई लिहाज शर्म नी। म्हारे गेल भी यह बन रही है, क्योंकि आप घर ने रहो हो, देखो हो अपने परिवार ने। हम स्कूल में रवा हाँ, पढ़ावा हाँ बाळकां ने, हम भी उन बाळकां ही के में रवा हाँ सारा दिन, बल्कि आप थोड़े रहो हो, हम घणे रवा हाँ। क्योंकि तड़के 7:30 बजे छोड़ा हो बाळकां ने, 8 बजे स्कूल में आ जा हैं और छुट्टी होवे 2:30 बजे, तो घणे थारे धोरे रहे, एक म्हारे धोरे, म्हारे धोरे घणे रहे हैं। माँ बाप उसमें भी बाकी जो टाइम मिले है उसमें भी पांडा छुटा ले हैं, 2 घंटा खातर ट्यूशन पे भेज दें, थोड़ी बहुत देर खातर खेलण चले जा, तो आपके धोरे थोड़े ही रहण पावे। तो उनकी आपने कम बेरा है, हमने घणा बेरा है, क्योंकि एक एक बच्चे का पता हो है। तो मैं कई बार सोचूं हूँ कि माँ बाप की हद ए छाती है कि उन्हें न्यू बेरा है ये कोई काम के नहीं, बेकार होंदे जावें, जितने बड़े होंदे जावें हैं और बिगड़ते जावें, और फिर भी वही न पाले हैं। और पाले पाले के अपनी सारी जीवन भर की कमाई उन्हें सौंप दे हैं, उन्हें के लागे रहे हैं। क्योंकि या चीज आप ते फालतू कुण बता सके है कि जब बच्चे पैदा हुए हैं, उसे दिन ते माँ बाप अपने खातर जीना तो छोड़ दे हैं, बल्कि पैदा पाछे हुए हैं, जीना पहला छूट जा है। पेट में आंदी है बाळक के हो जावे है, यो नी खाणा, वो नी खाणा, न्यू नी चालना, वो नी करना, बाहर नी जाना, भीतर नी जाना, कितनी सारी चीज। कईयां ने डॉक्टर कह दे हैं कुछ नी करना, बेड पे बैठा रहना है और किमे नी। कई आजकल स्याणपत का बेरा पाटा, कई डॉक्टरां ती जबरदस्ती कुहा आवे हैं कि न्यू कह दियो बेड पे रहना है। बहुत चालाकी चाल रही है। तो या इसी गुंडागर्दी के बीच में आप सारे इस गृहस्थी ने चलाए क्यूकर रहे हो, या समझ से बाहर की बात है। लेकिन ये टाइम इसा आ गया, आप अगर संभले नहीं ने, तो फिर बेमौत मरोगे। इब यो आ गया। पहले तो न्यू था कि चलो बाळक आपकी नहीं मानदे, अपनी मनमर्जी ते किमे करी जावें, पर इब माँ बाप नहीं मानदे ने, तो माँ बाप ने राह में ते हटा दे हैं। इसमें भी कोनी शर्म राखदे। आप घणे बोलोगे तो आपका चक्कू बिठा देंगे, किल्ले नाम ना करवाओगे तो गोली मार देंगे। पीसे घरां हैं, जब वह ना दोगे उन्हें, तो दोस्तां के तई सुपारी दे देंगे थारी, अपने ही घर में चोरी करवा देंगे, अपने ही दोस्तां ने बुला के ने। ये रोज की बात है। इब काल की बात है, लखनऊ की। लड़के ने, व्यापारी था उसका बाप, माँ तो थी नहीं, बाबू मार दिया। पहला तो सुना था कि एक लड़की ने अपना पति मार के नीले ड्राम में भर दिया, वो काट काट के। काल लखनऊ की घटना है, लड़के ने अपना बाप मार के न उसके टुकड़े करके नीले ड्राम में भर दिए। और उससे छोटी बेबे थी दो, वह इतनी धमका दी, अगर जे किसी का आगे बताई ने तो थारा भी यू हाल करूंगा। लड़का बड़ा था। आप सोच के देखो, इसे इसा ने फिर आपां घर कह सकां हां? घर के हो है? घर और परिवार के हो है? जिसमें प्यार हो। बाळक घरां आ जा तो माँ बाप के ऊपर इतना भरोसा हो कि इब मेरा कोई किमे नहीं बिगाड़ सकता। माँ बाप ने इतना भरोसा हो घरां आके अक इब तो चैन की सांस मिलेगी, कमाई करके आ गया, इब आड़ै तो घर के सारे आज्ञाकारी होंगे, तेरी बात मानेंगे। या चीज तो खत्म हुई। तो इसका मतलब घर तो खत्म हो लिए, परिवार रहे कित? तो मेरे न्यू नहीं समझ में आ रहा, आप क्यां के सारे चल रहे हो? जबकि दिखे है वर्तमान जिसका इतना खराब हो, भविष्य तो और भी घणा खराब होगा। इब आज आपने फसल बोई है, जब फसल के इब्बे कीड़ा लाग लिया, तो तड़के क्यां की नाम की फसल होगी, वा कितनी होगी, या तो दिखे ही है। तो जो फसल ईब आज देखण लाग रहे हां आपां, भविष्य में उसका सत्यानाश होना है। बहुत खराब हालात होने हैं, बहुत माड़ा बखत आ लिया, न्यू समझ लो। भगवान न्यूए कोनी आया ऊपर तै, हम सारे रोण पीटण लागे ने, दुखी हो लिए, जब आणा पड़ा उसने तो, और किमे उसके धोरै चारा ही ना बचा जब आया है। ईब आके के बताया? सब तै बढ़िया चीज तो या है जो बताण खातर आए हां आपने कि भगवान धरती पे आ रहा है। देखो, इतने भगवान धरती पर नहीं आया था ने, इतने हमने किमे शास्त्र पढ़ के काम चलाया, किमे महात्मायां ते काम चलाया, किमे बरत बारत करके काम चलाया। इब जुकर आपका बेटा है, फौज में जा रहा हो, जब फौज में एक साल में आवेगा वो, इतने आपने उसकी याद आओगी तो के करोगे? किसे तै उसकी बात करोगे? उसने आपां सत्संग कह द्यां हां। कट्ठे बैठ के भगवान के भजन गा लिए तो उसे ने तो कहवां हां सत्संग, या फिर उसकी एल्बम काढ़ के उसकी फोटो देख लोगे आप, उसे का नाम मंदिर में जाना है। मूर्ति जो देखी तो इतने देखी, इतने वो नहीं आंदा, इतने ले काम चलावां। फोटो देख के काम चला ल्यां, उसकी बात करके काम चला ल्यां, आपस में उसकी बताण लाग जाओ। दे जब 5 साल का था ना, बीमार होया था, मैं सारी रात बैठी रही थी उसके धोरै जागी गई थी। आप उसकी बात करोगे जो याद आवेगा। तो हमने भगवान इतने नहीं आया था, इतने इन सारी चीजां तै काम चलाया, क्यूकरे न क्यूकरे। पर फेर ईब इसे हालात हो गए कि उसके आए बिना पार कोनी पड़े, क्योंकि कट कट के मरण लागे, बालक मारण लागे माँ बाबू ने, तो इससे माड़ा बखत और के आवेगा? कै फिर न्यू, हाँ, कै तो न्यू कह्या करदे के माँ बाप का तो मरना भी आशीर्वाद हो है। माँ बाप बालकां ने पीटे है तो इसका मतलब उसके भले खातर पीटे है, लेकिन ये उल्टा हो गया। तो फिर परमात्मा ने इस दुनिया में आणा पड़ा। ईब भगवान इस दुनिया में आ रहा है। दूसरी काम की चीज, परमात्मा ने बताया कि मैं इतना ठाडा हूँ, थारी सारी जितनी भी बीमारी, जितनी भी समस्या, जितने भी विघ्न, जितनी भी मुसीबत, जितने भी दुख, जितनी भी चिंता, ये सारी खत्म कर दूंगा। कोई कह नहीं सकता। आप आज डॉक्टर धोरै भी चले जाओ ने, चाहे आपका जुकाम हो रहा हो, अगला न्यू कहेगा भी दवाई दे दूं हूँ, किसे का 2 दिन में ठीक हो जाए, किसे का 15 दिन भी ठीक ना हो। वो जुकाम में सांस बन जाए है उसके, आध्यां के तो न्यू हो जाए, बोले फेफड़्यां में पानी हो गया, छोटी सी ठंड लागी थी बस, तो डॉक्टरां के बस का कुछ नहीं। एक छोटी सी चीज भी किसी के बस की नहीं रह रही। अर ईब फेर भगवान आके के कहवे है, मैं सारी चीज ठीक कर दूंगा, एकाएक सारी चीज। और उस खातर करना के पड़ेगा? एक टांग पे नहीं खड़ा होना, भूखा भी नहीं मरना। ईब बताई उसने कि थम खामखा ही भूखे मरया करते, बरती रहा करते ना आपां, आज 16 सोमवार, आज 16 मंगलवार, आज 16 शुक्रवार, न्यूए लागे रहंदे। और हाँ, हमारा छूट गया, क्योंकि ईब मिल गया ना वो, फिर उसकी कोई जरूरत नहीं रही। भगवान ने हमारे ती के समझाई, हम भी करा करदे बरत। परमात्मा ने समझाई कि मैं थारा बाप हूँ, और मैं कद राजी होऊंगा? जब थम खा पी लोगे। थम भूखे मरोगे तो मैं राजी क्यूकर होऊंगा? बात भी समझ में आण की थी कि भाई, अपने घर ने छोटे बालक हैं, वो खाना खावांगे हम जब राजी कि वो भूखे मरेंगे हम जब राजी? जब राजी ने। खा पी के ना बालक एक ओड़ न हो तो मम्मी ने भी निश्चिंतता हो, भी खा लिया सारा ने, फिर वह अपना काम निपटावे। और हम सारा दिन भूखे बैठे रवां और भगवान न्यू सोचां राजी होगा, क्यां का राजी होगा? ईब आके बताई उसने, किसने कही थी थारे ती भूखा मरण की? मैं क्यों राजी होऊंगा थारे भूखा मरण ते? थम खा पी के आराम ते स्वस्थ रहोगे, खुश रहोगे तो मैं राजी रहूंगा। बात भी समझ में आ गई। बस उसे दिन तो छोड़ दिया भूखा मरना। फिर उसने न्यू पूछा, अक फिर तू राजी क्यूकर हो? क्योंकि भगवान राजी होणे तै सारी चीज ठीक हो जा। तो परमात्मा नै राजी करण का तरीका के हो भाई? पुराणे तरीके तो भगवान नाट गया, न्यू बोला ना, इन तै मैं कोनी राजी हूँ। तो फेर उसे तै पूछी, अक तू ए बता इब भगवान तू क्यूकर राजी हो? उसने बताई, बहुत बढ़िया बात है वा। उसने बताई कि ये सारी दुनिया में जितने भी आदमी हैं ना, ये सारे मेरे बच्चे हैं। चाहे थाम बड़म्बे में हो, चाहे थाम जींद में हो, चाहे थाम धनाना में हो, चाहे कोई चंडीगढ़ में है, कोई कित्ते हो चाहे, ये सारे के सारे मेरे बच्चे हैं, मैं इन सारा का बाप हूँ। ठीक है। दूसरी बात, थाम तो मेरे तै मिल लिए, हम तो मिल लिए भगवान तै, थाम मिल लिए अर थाम सुखी भी होगे, क्योंकि अपणे माँ बाप तै मिला पाछे तो बाळक सुखी होए जा। इब खूरा हो जो बाळक, आप उसने चॉकलेट खा ले, बिस्किट खा ले, केला खा ले, लेकिन बाळक की ही बंद नहीं होवे। के कहेगा ना, मन्ने तो मम्मी धोरे जाणा है, पापा धोरे जाणा है। तो म्हारा रोणा भी इतने पूरा नहीं होंदा, इतने बंद नहीं होंदा, इतने हम उसके धोरे जा नहीं लेंदे। हम उसके धोरे गए, म्हारी सारी समस्या खत्म होगी, हम खुश हो गए। तो फेर उससे पूछा कि इब के करां तन्ने राजी करण खातर? फेर उसने एक काम बताया कि जिस तरह थाम मेरे तै मिल लिए अर थाम सुखी हो गए, न्यू ए थारे जिसे और बहुत सारे रह रहे हैं, वह भी मेरे बच्चे हैं। थाम उनने मेरे तै मिला दो तो वह भी सुखी हो जाएंगे। अर तरीका एक यो ए है। तो फेर हम इस धंधे लाग गए, जाए तै धनाणे आई। इब आपके सारां के पीछे पड़े रहवां हां मातायां के, के थाम सारां ने सुणवाओ। इब कड़े जावां, एकदम नए घर में तो किसके जावां? इब फेर हम देखां, हाँ भाई, मौसी हो, मामी हो, चाची हो, बुआ हो, भाई जितने हम जाणां हां। ये बुआ आसान है, क्योंकि बुआ तीळ दे राखी है, तो एक दिन सत्संग तो करा ही लेगी। तो आड़े भी आज संतोष माता हैं बलियाणे के, उनकी नणंद है, तो उनके घर में आए। तो क्योंकि या चीज हम कहवां हां, इकट्ठे करो अर यो संदेशा दे द्यां हां कि भगवान धरती पर अर भगवान थारा सबका बाप है, दूर का कोनी ने। तो यू बेरा देण खातर यू सारा सांग है। आपने भी कट्ठे करां, बुलावा भी द्यां, घर क्यां ने भी मनावां, खुद भी आवां कट्ठे होके ने। अर देखो, हम भी आपकी तरह ही हां, गृहस्थी आदमी हां, घर छोड़ के नहीं गए किते भी, अपने घर ने हां। सवेरे शाम काम भी करां हां अपने घर का। आपके काम हैं, वह काम म्हारे भी हैं, हम भी अपना करके आवां। क्योंकि भगवान ने या चीज कोनी बताई कि जिम्मेवारियां ते भाजणा है। आप जिस घर में हो, उस घर में छोटे बाळक हैं तो ध्यान भी राखणा है, बड्डे हैं तो पढ़ाणे भी हैं, नणंद बेटी आवे तो उसकी तीळ भी देणी है, भात आवे तो वो भरणा भी है, काम सारे करणे हैं। भगवान एक भी काम छोड़ण की नहीं कहंदा, बल्कि के कहवे है, ज्ञान जब समझ लोगे तो फिर थमने बढ़िया ढाळ निभाणा आ जाएगा। एक तो हम खाऊं पाड़ू होके निभावां, वाही चीज। आपकी नणंद आवे घरां, तीळ तो देणी पड़ेगी चार, पर भूंडा मुंह बना के बोलोगे तो संतुष्टि तो कोनी होवे। ज्ञान सिखा के परमात्मा के बतावे है कि सूट एक घाट दे दो थम चाहे, पर प्यार भरा व्यवहार होगा तो वा तीन में भी संतुष्ट हो जाएगी। तो ये चीज, घर में बुजुर्ग हैं आपके, देखो माता जी ज्ञान सुना के गए थे आपने, उनकी सास बीमार पड़ी, साल 1.5 साल बेड पे रही। इन्हें ने सूसू भी, छींची भी, सारी चीज वो बेड पे ही कर दी। 1.5-2 साल तई अपनी माता जी संभाली, अपनी सासू। पूरे गांव ने या चीज कही थी कि ओम शांति में जाणा, इसका कसूता है भाई, अपने सासू सुसरे इतने बढ़िया ढाळ संभाले हैं दोनों। और इनकी सास मन्ने घरां जाके देखी, ये नहीं दिखदे ने तो कित गई सुनीता, कित गई सुनीता। उसकी बेटी आई रहंदी चाहे, लेकिन बहू इतने नहीं देख लेंदी, रोटी देगी मन्ने, चाय देगी मन्ने। आप देखो, भगवान आके सिखावे के हाँ हमने, हमने खुद अच्छा बनना सिखावे, ताकि हम सारां का ध्यान राख सकां। और आप सारे औरां का ध्यान कद राख पाओगे? जब आप खुद ठीक होओगे। और खुद ठीक होण खातर क्यां की जरूरत पड़ेगी? ज्ञान की जरूरत पड़ेगी। अगर आप रोज 1 घंटा सुनी जाओगे ना, तो आपकी चिंता खत्म हो जाएगी। क्योंकि चिंता किसकी करो हो? घर क्यां की। लेकिन अगर चिंता ए करदे रहे, तो उन खातर किमे करण जोगे बचो ए कोनी, क्योंकि खुद ए बीमार पड़ जाओगे। चिंता अगर भीतर रही, भय अगर आपके अंदर रहा, तो आप खुद किम्मे करण जोगे कोनी रहो, अर आप खाट में पड़ गए ने तो भारा हो जाओगे, क्योंकि काम करते करते कोनी सुहांदे। सारे घर क्यां ने जब सारे दिन काम लागे रहो हो, जब भी कोनी सुहांदे, तो अगर आप खाट में पड़ गए तो थोड़े से दिन में दूभर हो जाओगे। मेरी नी जचदी हो तो खाट में पड़ के देख लो एक हफ्ते। जिसके बहम हो अक ना ना म्हारे तो बहुत बढ़िया है, तो आपने बेरा पड़ जाएगा, किसे ने जरूरत नी माता जी। आज अगर आपां मर जावां ने अर आपके कुणबे में परसों ब्याह है, तड़के तेरामी कर देंगे, रोज देखां हां आपां, किसे ने जरूरत कोनी रह रही। फेर तो उसके कील गाड़ देंगे, फूक के आंदी है, अक कदे उल्टी नी दिख जा, फेर दिखदी है, वा माँ अर चाची ना रहवै, वा भूतनी हो जाएगी। तो ईब परमात्मा आया है धरती पे और आके के कहवै है, यो थोड़ा सा टाइम का रह रहा है। कलयुग बताया ना भाई ने ईब, सतयुग गया, त्रेता गया, द्वापर गया, कलयुग है। कलयुग का आखिरी ओड़ है और यो भी ईब खत्म होणा है, और खत्म बहुत भूंडी ढाल होएगा। शंकर द्वारा जो विनाश बताया था ना माता जी ने, वो शंकर द्वारा तो विनाश कोनी होवे, लेकिन इस सृष्टि का हम आप ही विनाश कर लेंगे। इब दोयां ने गोली मार दी, दोयां ने जहर मिला दिया, शंकर आया था के मारण खातर? वो सारे शंकर नी थे, आप ही कर लिया विनाश। ईब एक बालक बड्डा हो गया और उसने सारा कुणबा मार गेरया, शंकर ने आण की जरूरत है? वो एकला ए मार देगा सारा ने। ईब विनाश होगा इस सृष्टि का, खत्म होणी है या, क्योंकि रहण जोगी रही ना रही। फेर नई दुनिया बनावेगा भगवान, इस्से दुनिया की जगह नई बनावांगे और उस नई दुनिया में आपां आवांगे। तो उस नई दुनिया ने आण में बस थोड़ा सा टाइम रह रहा है, यो जाण आला है। तो नई दुनिया में आण की तैयारी करनी है तो ज्ञान रोज 1 घंटा सुणना पड़ेगा। दूर नी जाणा किते, आपके गाम में आड़े चाहे इसे घर में सुण लो। जड़े भी, इब देखो घर तो आपने देणा पड़ेगा, हम ब्रह्म तो ल्याण ते रही, अर आपके घर ने चकला के ले नी जावां। इब आज आपां सारे आड़े बैठ गए, सुण के न थाम अपणे घरां, हम अपणे घरां, तड़के 1 घंटा आके फेर सुणा के न चले जावांगे। आपका जगह आड़े ही रहेगी, आपका घर आड़े ही रहेगा। तो हम सुणाण खातर आवांगे, आपने अपणे घर ते 1 घंटे खातर बस सुणन खातर आणा है, ठीक है? यो 7 दिन का कोर्स है, रोज 1 घंटा, कोई बड़ी बात नहीं। और दोफारे का टाइम रखां हां, क्योंकि हम भी तड़के सांझ का अपणा काम कर ल्यां और थाम भी कर लो। और घर ने को रोला करणिया भी ना रहवै कि यो धारां के टेम कित गई, कि चा के टेम कित गई, हैं? वो अपणा फ्री का आराम करण का टाइम हो। हाँ, बिल्कुल। ना किम्मे नी सुणे, चुपचाप ज्ञान सुण के ने चले जाइयो। घर क्यां ने जब बेरा पाटेगा कि मेरी माँ पहल्यां तो बहुत लड़्या करदी, तो चुपचाप रहवै कि शांत रहवै, फेर बेरा पाटेगा, हाँ, भगवान का ज्ञान सुणा है। तो एक गीत सुणा दूं?